बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। बहन की खूबसूरत आवाज़ के अंदर तलावत सुने, इंशाअल्लाह आपका ईमान ताज़ा होगा। सुने। فإذا बलगन अजलहुन्न फअम्सिकूहुन्न बिमअरूफ औ फारिकूहुन्न बिमअरूफ वअशहिदू ज़वै अदलिन मिनकुम वअकीमु श्शहादत लिल्लाह ذلكم يوعظ به من كان يؤمن بالله واليوم الآخر ومن يتق الله يجعل له مخرجا ويرزقه من حيث لا يحتسب ومن يتوكل على الله فهو حسبه إن الله بالغ أمره قد جعل الله لكل شيء قدرا।